जय जगन्नाथ सांग मैंने आपण मानक चैनल को स्वागत। मु सौम्या आज आपण मानक नहीं आसी केक आगु को क्रिसमस आसी नुआ वर्ष आसी तो से आपण मानक केक रेसिपी नहीं आसी आउ ए केक बहुत ही सहज आ बहुत ही माने सॉफ्ट भी आपन जदि फर्स्ट टाइम भी केक करछंती तो आपण एटा आराम से भी कर परिबे। घरे बेसिक जिंस जहाँ सब अच्छी मुझे ही बनई आउ एथिरे ना अंडा अच्छी ना मैदा अच्छी आउ ए केक बनवाई ना आपन को दरकार केक मोल्ड ना आपन को ओवन किछि आवश्यक नहीं। आम सिंपल कड़े रे करबा आउ बिना स्टैंड रे भी करबा एते सहज आउ बहुत ही सहज करिया पे आपन केक को थरे ट्राई करंतु आउ पूरा सॉफ्ट आउ पूरा जालीदार स्पंजी केक हबो आउ आपन को बहुत ही सहज रे आपन को देखै देबी। आडी देखंतु मु कड़े रे केक बनीची आउ केकटा एते माने माने साइड छाड़ी के एते हल्का हो जाइए जे ऑटोमेटिक कड़े छाड़ी जाइए तो आपन बेसी परिश्रम भी करार नहीं तो आप आराम से करें। छुआ को टिफिन खाया दे पारे आपण मैंने भी खाई एंजॉय करेंगे। मार्केट रू आम जो आणुचे केक ताठू बहुत ही हेल्दी आउ टेस्टी चलते आम देखी ना केक केमती कौन कौन सब देकी करवा। ये मुझे 250 ग्राम सुजी नॉर्मल सुजी जो सुजी की आम उपमा माने उपमा तैयारी करूँ मुझे सुजी रू नहीं 250 ग्राम माने ये जो कपटा मेजर करची ए कप्र साइज है 250 ग्राम मुझे सुजी नहीं से चीनी नहीं ता माने सुजी जदि 250 ग्राम तो चीनी भी 250 ग्राम आम सब देदेबा ग्राइंडर जार रे आउ एठी दे देछि देखंतु हाफ कप माने जेतिकी आम नेले सुजी आउ चीनी तार अधा मु नेछि मिल्क पाउडर माने हमर एथिरे क्षीर भी आवश्यक नाही। आपण घरे जहाँ जहाँ अच्छी से भी ट्राए करेंगे। जदि आपण पाखे मिल्क पाउडर नाही तो आपण ताले क्षीरर नहीं पारे किंतु क्षीर एबे देबेनी क्षीर आपण पाउडर करके आनि सारा पर क्षीर देबे तो मुझे मिल्क पाउडर दे दूची तो आप मिल्क पाउडर ट्राए करूँ फास्ट टाइम कर इजी हम। ये देखो मुझे सब ग्राइंडिंग कर आनी चीनी भी पाउडर होमको मिसेक बेसी कष्ट हेनी आ सुजी भी टी पाउडर हो देखो आम भल से पाउडर हो गला तो ये चलते आम बैटर तैयारी करना केक पे आठी नहीं जाइए गोटे बाउल दे दूची दही मुझे नहीं सुजी सेतिकी नहीं चीनी आउ दही भी सेतिकी नहीं दही मुझे मार्केट रो दही नहीं कहीं टोटाली खटा नहीं आपड़ जदि घर दही नौ जमी खटा न होता दरकार। ये देखो मुझे गली माने दही सांगरे ये नौ रिफाइन तेल जोटा कि जो रिफाइन तेल बिल्कुल भी कौन प्रकार स्मेल बा टेस्ट न थबो। ये मुझे 200 ग्राम रो रिफाइन तेल नहीं मेजर हिसाब रे ताको आम भल से मिसई नबा माने फेंटी नबा आम भल से मिसई नेले आमको माने जो बैटरटा आम तैयारी करबा ना बहुत स्मूथ हम भल से दही आउ जो रिफाइन तेल को भल से मिसई ने जोटा कि आमको इजी हम आगु को माने बैटर करने तो ये देखो मुझे करुँची आप सेमती करेंगे बिल्कुल भी स्किप करेंगे तो वीडियो को पूरा भल से देखिए तो आप एकाथर के केक बढ़िया से आपंकर बाहर ये मुझे गोटे चामच वेनिला एसेंस ये वेनिला एसेंस आप मार्केट रू नहीं आसबे जदि आप पाखे अच्छी तो बढ़िया कथा जदि ना तो आप तुरंत करने को चाहते तो भल गुजराती बास्ना है होता भल गुजराती टी 3 ରୁ 4टा मंजी माने चूरा करके देदेवे चोपा देवेनी खाली ता मंजीटा चूरा करके देदेवे जोटा कि आम माने गुजराती स्मेलटा बहुत ही बढ़िया आसुव केक रे। ये मु वेनिला एसेंस देइची तो आप थरे भी वेनिला एसेंस नहीं आसतु फ्रिज रे रखीदेवे खाली डेट चेक करके नहीं आसबे फ्रिज रे रखिदेवे तो आप बारंबार केक तैयारी करेंगे तो ना ऑनलाइन रे भी आप आनीपारे। ये देखो भल से मिक्स करनेली देखो केते बढ़िया से मिक्स होते माने शाइन भी करुँची जेहेतु आम तेल देचे तो भल से शाइन करुँची। ये मुझे नहीं जो थे मेजर करके नहीं दही से पानी हाफ कप पाखापाखि हम हाफ रू टिके अधिका हम मतलब पानी मिसेकी भल से फेंटी नौची मुझे बैटर को पतला कर नौची पतला करा द्वारा आमको जो पाउडर करें से पाउडरटा मिक्स करने सुविधा हम आउ कि लम्स भी हेनी से लगी मुझे आगुरी पानी देदेली आ पछे आमको अलरेडी तो आम मिल्क पाउडर देचे ना आम मिल्क दबा दरकार नहीं जब आप मिल्क पाउडर दौना तो ये टाइम आप पानी जगार क्षीर ऐड करेंगे। ये देखो आम एक थर के सबुतिक पाउडर जो आम बनईचे ताको दबानी आम अधा अधा कि दबा कहीं एकाथर देदेला गोटे गोटे मुंडा काले होती आम अधा अधा कि दबा जमी आमर बिल्कुल भी लम्स आसबनी आम पाउडरटा पूरा से जो आम बैटर तैयारी करने जोड़ा बनईचे रेडी करचे से भल से मिसीज आ कौटी जमा गेटा कि किसी रही से हाफ हाफ करके दौची तो एमती कले आपको इजी हम
ଆଉ ଭଲସେ ବି ମିଶିଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଏମିତି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଦେବା ଭିତରେ ଲାଷ୍ଟ ଷ୍ଟେଜ୍ 3 ଥର ଦେଲା, ମୁଁ 3 ଥରରେ ଆକୁ ମିଶାଇ ନେଲି। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଥରଟା ଲାଷ୍ଟ, ଆକୁ ବି ଭଲସେ ଆମେ ମିଶାଇ ନେବା। ଟିକିଏ ବ୍ୟାଟର ପତଳା ହେଇଛି, କାହିଁକିନା ପତଳା ଏଥିପାଇଁ କରିଛି ଆମେ ଯେଉଁ ସୁଜିରେ କେକ୍ କରୁଛେ ନା, ତ ସୁଜି ଫୁଲିବା ପାଇଁ ଆମକୁ ଟିକେ ତାକୁ ଦରକାର, ମାନେ ପାଣି ଦରକାର, ସେଥିଲାଗି ମୁଁ ଟିକେ ପତଳା କରୁଛି। ତ ଆକୁ ଆମେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ରେଷ୍ଟ ବି ଦେବାର ଅଛି। ଆଉ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଦେଇଦେଲି ଏଠି ଅଟା। ଅଟାର ମେଜର ଆପଣ ଦେଖିବେ 200 ଗ୍ରାମ ଅଟା ମୁଁ ଏଠି ଦେଇଛି। ଆଉ ଆମେ ଏଠୁ ବେଶୀ ଦେବାନି, ନହେଲେ ବହୁତ ଠିକ୍ ହେଇଯିବ, ସେଥିଲାଗି ମୁଁ ଏଠି ବେଶୀ ଦେଉନି। ଆଉ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ 200 ଗ୍ରାମ ଦେଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁଥିରେ ଆମେ ନେଇଥିଲେ ସୁଜି, ଆଉ ଏଠି ଅଟାର କପ୍ ବି ମୁଁ 2ଟା କପ୍ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଇଦେଲି। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଭଲସେ ଆକୁ ମିଶାଇ ନେବା ଅଟାକୁ। ତ ଆମର ଯେଉଁ ସୁଜି ବି ଫୁଲିବାକୁ ଯେତିକି ସମୟ ଟାଇମ୍ ଲାଗିବ, ସେ ସମୟ ଭିତରେ ଅଟା ବି ଆମର ଫୁଲି ବି ଯିବ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ 2ଟାକୁ ଆମେ ଭଲସେ ଆଉ ଥରେ ଭଲସେ ଫେଣ୍ଟି ନେବା। ମୁଁ ଏଠି ଭଲସେ ଫେଣ୍ଟିକି କାହିଁକି ନେଉଛି, କାହିଁକିନା ଆମର ଯେହେତୁ ସୁଜି ଆଉ ଅଟା ଅଛି, ତ ବିନା ଅଣ୍ଡାରେ ବି ହେଉଛି, ତ ଆମ କେକ୍ ସଫ୍ଟ ହେବ, ସେଥିଲାଗି ମୁଁ ଟିକେ ଭଲସେ ଫେଣ୍ଟି ନେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ପତଳା ଅଛି, କେତେ ପତଳା ଅଛି। ଏ ତ କିଛି ସମୟ ପରେ ରେଷ୍ଟ ରହିବ, ଆଉ ଟିକେ ବି ଗାଢ଼ା ବି ହେଇଯିବ। ତ ଆମକୁ ଏତେ ପତଳା ବି ଦରକାର ନାହିଁ, ଆମକୁ ଟିକେ ଗାଢ଼ା ବି ଦରକାର। ସେ ଅଟୋମେଟିକ୍ ସୁଜି ବି ପାଣି ସୋକ୍ କଲା ପରେ ନର୍ମାଲ୍ ବ୍ୟାଟର, ମାନେ ଯେତିକି ଆମକୁ ଦରକାର ସେତିକି ବି ହେଇଯିବ। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ଆକୁ ରେଷ୍ଟରେ ଦେଇଦେବା। 10ରୁ 15 ମିନିଟ୍ ଆମେ ଆକୁ ରେଷ୍ଟରେ ଛାଡ଼ିବା। ରେଷ୍ଟ ଛାଡ଼ିବା ଭିତରେ ସୁଜି ଆମର ସବୁ ପାଣି ବି ସୋକ୍ କରି ନେଇଥିବ, ତାପରେ ଆମକୁ କରିବା ପାଇଁ ବହୁତ ଇଜି ହେବ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ରେଷ୍ଟରେ ରଖିଦେଲି 15 ମିନିଟ୍ ପାଇଁ। 15 ମିନିଟ୍ ପରେ ଆମେ ହିଁ ଚେକ୍ କରିବା ବ୍ୟାଟରର ମାନେ କେମିତି କ'ଣ ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ 15 ମିନିଟ୍ ହେଇଯାଇଥିଲା। ମୁଁ ଏଠି ନେଇ ଆସିଛି ଟୁଟି ଫ୍ରୁଟି। ଟୁଟି ଫ୍ରୁଟି ମୁଁ 2 ଚାମଚ ନେଇଛି। ସେଥିରେ ଦେଇଦେଉଛି ଗୋଟେ ଛୋଟ ଚାମଚ ଅଟା, ଯେଉଁଟାକି ସବୁଯାକ ଟୁଟି ଫ୍ରୁଟି ତଳେ ବସି ନଯାଉ, ମାନେ ସମାନ ଭାବରେ ସବୁଠି ରହିଲେ ଆମେ ଯେମିତି ପ୍ରତି ବାଇଟ୍ରେ ଆମକୁ ଟୁଟି ଫ୍ରୁଟିର ମାନେ ଫିଲ୍ ଆସୁଥିବ। ସେଥିଲାଗି ମୁଁ ଏଠି ଟିକେ ଅଟା ମାନେ ତା ଦେହରେ ମିଶାଇ ନେଇଛି, ଯେମିତି ସେ ତଳକୁ ନ ବସୁ। ଏଠି ଆମେ ସବୁତିକ ଟୁଟି ଫ୍ରୁଟି ଆଡ଼୍ କରିନେବା। ଆଉ ଆକୁ ବି ସେଥିରେ ବ୍ୟାଟର ସହିତ ଟିକେ ଗୋଳେଇ ନେବା, ଯେମିତି ସବୁଆଡ଼େ ଭଲସେ ମିଶିଯାଉ। ଯଦି ଆପଣ ଟୁଟି ଫ୍ରୁଟି ନାହିଁ ଦେବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି, ତାହେଲେ କିଛି ନାହିଁ, ଆପଣ ଏ ଜାଗାରେ କାଜୁ ପିସ୍ତା ବି ଦେଇପାରିବେ। ଯଦି ଜମା ନ ଦେଉଛନ୍ତି କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ଏମିତିରେ ବହୁତ ଭଲ ଲାଗିବ। ମୁଁ ଏଠି ଗୋଟେ ଇନୋ ନେଇଯାଇଛି ଅରେଞ୍ଜ ଫ୍ଲେଭରର, ତାକୁ ଆକ୍ଟିଭ୍ କରିବା ପାଇଁ ଏଠି ଟିକେ ପାଣି ଦେଇଦେଉଛି। ଆପଣ ଚାହିଁଲେ କ୍ଷୀର ବି ଟିକେ ଦେଇକି ଆକ୍ଟିଭ୍ କରିପାରିବେ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଆକୁ ଆମେ ବହୁତ ହାଲକା ହାତରେ, ଯେହେତୁ ଇନୋ ଦେଇ ସାରିଲେଣି, ଆକୁ ଆମେ ଆଉ ରଖିବାନି, ଆଉ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆକୁ ତିଆରି କରିବା। ଆଉ ଏଠି ମୁଁ ହାଲକା ହାତରେ ପୁରା ଧୀରେ ଧୀରେ କିରି ମାନେ ସବୁତିକ ଇନୋକୁ ଭଲସେ ମିଶାଇ ନେଉଛି। ଇନୋକୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ମିଶାଇବା ପୂର୍ବରୁ ଆମକୁ ମାନେ ଯେଉଁଥିରେ ଆମେ ବେକ୍ କରିବା ତାକୁ ହିଟ୍ରେ ବସାଇଦେବା ଦରକାର। ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଇନୋ ମିଶାଇବା ପୂର୍ବରୁ ଆଗ କଡ଼େଇକୁ କ'ଣ କରିଥିଲି ନା ପୁରା ସିମ୍ରେ 5 ମିନିଟ୍ ହେଲାଣି ମାନେ ବସାଇ ଦେଇଥିଲି। ତ ତା ଢାଙ୍କୁଣୀର ଗ୍ୟାସ୍ ବାହାରକୁ ନ ଯିବା ପାଇଁ ଗୋଟେ ପେପର ମାନେ ଫୋଲ୍ଡ କରିକି ମାନେ ଦେଇଥିଲି, ବନ୍ଦ କରିଦେଇଥିଲି। ଆପଣ ଚାହିଁଲେ ଅଟା ଟିକେ ଦେଇ ବି ବନ୍ଦ କରିପାରିବେ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ କ'ଣ କରିଛି ନା ହିଟ୍ କରିନେଇଛି, ମାନେ କଡ଼େଇ ଆମର ବଢ଼ିଆ ସେ ଗରମ ହେଇକି ଅଲରେଡ଼ି ଅଛି। ତ କଡ଼େଇରେ ମୁଁ ଦେଇଦେଉଛି 2-3 ଡ୍ରପ୍ ପାଖାପାଖି ହେବ ମାନେ ରିଫାଇନ୍ ତେଲ। ତ ଭଲସେ ଆମେ ଗ୍ରୀସ୍ କରିନେବା, ଯେମିତି ଆମର କେକ୍ଟା ଆରାମସେ ଉଠିବ, ବାହାରି ଆସିବ, ତ ତଳେ ଚିପକିବନି। ସେଥିଲାଗି ଏଠିଥିରେ ଦେଇଦେଲି ରିଫାଇନ୍ ତେଲ। ତ ଆପଣ ରିଫାଇନ୍ ତେଲ ଭଲସେ ଲଗାଇଦେଲେ। ଆଉ ଏଠି ମୁଁ ଦେଇଦେଉଛି ବଟର ପେପର। ବଟର ପେପର କ'ଣ କରିଛି ନା ମାନେ ରାଉଣ୍ଡ ସେପ୍ରେ କାଟି ନେଇଛି, କାଟିକି ଏଥିରେ ଦେଇଦେଉଛି। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ବଟର ପେପର ନାହିଁ, ତ ଆପଣ ଗୋଟେ କାମ କରିବେ, ତେଲ ଭଲସେ ଲଗାଇ ସାରିଲା ପରେ ଅଟା ଭଲସେ ଛିଡ଼କେଇ ଦେବେ କଡ଼େଇ ସାରା ଛିଡ଼କେଇକି ତାକୁ ବାକି ଏକ୍ସଟ୍ରା ପାର୍ଟକୁ ବାହାର କରିନେବେ। ତ ତାପରେ ଆପଣ ସେଥିରେ ବ୍ୟାଟର ଦେଇକି ବି ବନେଇ ପାରିବେ। ଏ ବଟର ପେପର ବି ଆପଣଙ୍କୁ ଅନଲାଇନରେ ଆରାମସେ ମିଳିଯିବ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ମୁଁ ଦେଇଦେଲି ବଟର ପେପର ଉପରେ ବି ଗୋଟେ ଚାମଚ ତେଲ ଦେଇକି ଭଲସେ ଗ୍ରୀସ୍ କରିନେଇଛି। ଏବେ ଆମେ ଯେଉଁ ବ୍ୟାଟର କରିଥିଲେ, ତ ବ୍ୟାଟରକୁ ଏବେ ପୁରା କଡ଼େଇରେ ଦେଇଦେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ବିନା ଷ୍ଟାଣ୍ଡ, ବିନା ମାନେ କେକ୍ ମୋଲ୍ଡ କିଛି ଆମର ଦରକାର ନାହିଁ, ପୁରା ଏଇଥିରେ ବଢ଼ିଆ କେକ୍ ହେଇକି ବାହାରିବ, ବିଲକୁଲ ତଳେ ଚିପକିବନି, ଠିକ୍ ସେ ବେକ୍ ବି ହେବ। ଏଠି ଦେଇଦେଲା ପରେ ବ୍ୟାଟର, ତା ଉପରେ ଆଉ ଟିକେ ଟୁଟି ଫ୍ରୁଟି ଦେଇଦେଲି, ଆଉ ଗୋଟେ ଚାମଚ ବା 2 ଚାମଚ। ଆପଣ ଯଦି ଅଧିକା ପସନ୍ଦ କରୁଛନ୍ତି, ଛୁଆମାନେ ଯଦି ବେଶୀ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟେଡ଼ ଟୁଟି ଫ୍ରୁଟି ଖାଇବା ପାଇଁ, ତ ଆପଣ ଅଧିକା ମାତ୍ରା ବି ଦେଇପାରିବେ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ, ନହେଲେ ଆଉ ଉପରେ ଆପଣ ପିସ୍ତା କାଜୁ ବି ମାନେ ଗ୍ରେଟ୍ କରିକି ବା ଛୋଟ ଛୋଟ ଗୁଣ୍ଡ ଗୁଣ୍ଡକି କାଟିକି ବି ଏଥିରେ ଉପରେ ସଜେଇ ପାରିବେ, କି ଚେରି ବି ଦେଇପାରିବେ। ଆଉ ଯେଉଁଟା ଆପଣଙ୍କୁ ସହଜ ହେବ ସେଇଟା ଦେଇପାରିବେ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଏଠି ବସାଇ ଦେଇଥିଲି ଗ୍ୟାସ୍କୁ ମାନେ ସିମ୍ରେ 15 ମିନିଟ୍ ବସାଇ ଦେଇଥିଲି। 15 ମିନିଟ୍ରେ ଭିତରେ ମୁଁ ଟିକେ ଚେକ୍ କଲା ବେଳକୁ ଆଉ ଟିକେ ଆମର ହେବ, ଉପର ଆଉ ଟିକେ ମାନେ ଟିକେ କଞ୍ଚାଳିଆ ଦେଖାହେଉଥିଲା, ହେଇନି। ତ ସାଇଡ଼୍ରୁ ବି ଟିକେ ଛାଡ଼ିଲାଣି, ଖାଲି ମଝି ପାର୍ଟ ଟିକେ ମାନେ ହେଇନି। ତ ମୁଁ ଏଠି ମଝିରେ ଗୋଟେ ଚେରି ବି ଦେଇଦେଲି, ଭିତରକୁ ନ ଯିବା ପାଇଁ ମୁଁ ଆଗରୁ ଦେଇନଥିଲି, ଟିକେ ଅଧା ହେଲା ପରେ ଗୋଟେ ଚେରି ଦେଇଦେଇଛି।
एबे देखंतु 40 मिनिट हो जाइतिला। एबे मु ढांकुणी बाहर कर नहीं जा देखंतु कड़े आमर केमती साइड रू केक पूरा छाड़ी आसलानी। एबे गोटे टूथपिक देके आम चेक करनबा मोर लगुच कि नहीं। देखंतु मोर बिल्कुल भी टूथपिक रे लागुनी। तो माने आम केक हो गलानी। आप जितेबाला भी केक करेंगे गोटे मोटा कड़े ने कहीं हेवी बेस वाला कड़े ने आपण केकटा बहुत ही बढ़िया आसो। आप बारंबार ढांकुणी भी काढ़ी चेक करेंगे 15-20 मिनिट पर थे चेक करेंगे। जदि न हो टूथपिक देखिए चेक करेंगे बा छुरी रे चेक करूँ। जदि न होताल आउ थे आउ टे 10 मिनिट पे बसई ने। ये देखो केक आमर हो जाइतिला पूरा सुपर टेस्टी केक। आपड़ निश्चित ट्राए करूँ। छोट छुआ मानू बहुत ही बढ़िया लगे केक खायापे। आप टिफिन रे भी दे पारे आगुरी नुआ वर्ष आसूची आगू। तो आप नुआ वर्ष बनातु बा क्रिसमस रे बनातु जो थे करूँ केक को ट्राए करूँ। बहुत ही सॉफ्ट आउ टेस्टी केक। आपको केमती लगे वीडियोटी मत निश्चिंत जनइबे। आ वीडियो को लाइक करने को जमा भूलें। आ जो मैंने नुआ देखुं चैनल को सब्सक्राइब करनी। एमती इंटरेस्टिंग आउ इजी रेसिपी देखापी रोची। पुणी देखा गोटे नेक्स्ट वीडियो रे। से पर्यंत राधे राधे।